उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के कांदुल गांव म आयोजित हरदिहा साहू समाज के सामूहिक आदर्श विवाह कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म समाज के भवन बनाए बर 5 एकड़ जमीन के पट्टा घलो मुख्यमंत्री ह प्रदान करिन। संगे संग भवन के बाउंड्री वॉल बनाए बर 25 लाख रुपए दे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह 97 नव दंपत्ति मन ला आशीर्वाद दे के संगे संग राज्य सरकार के योजना के अंतर्गत 21-21 हजार रुपए के सहायता राशि प्रदान करिन अउ गृहस्थी के सामान भेंट के रूप में दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि आदर्श विवाह से समाज में फिजूल खर्ची ला रोके बर दूसर समुदाय के लोगन मन ला घलो प्रेरणा मिलथे। ए कार्यक्रम म स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो बड़ संख्या म शामिल होइन। मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार अउ राज्य सरकार हर समुदाय के मदद करे बर कल्याणकारी योजना चलावत हे। एमा साहू समाज, कुर्मी समाज समेत आदिवासी समाज, महिला समाज, मजदूर वर्ग, किसान वर्ग, हर वर्ग के कल्याण के योजना शामिल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लोकसभा चुनाव ले पहिली प्रदेश कांग्रेस ला बड़ा झटका लगे हे, काबर कि आज कांग्रेस के अलग-अलग जिला के स्थानीय जनप्रतिनिधि मन भारतीय जनता पार्टी म प्रवेश कर लीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव के मौजूदगी म पूर्व विधायक मंतूराम पवार अपन समर्थक मन संग आज भाजपा म प्रवेश करिन। उहें, बिलासपुर जिला पंचायत के अध्यक्ष अरुण सिंह चौहान भाजपा में शामिल हो गिन। जोगी कांग्रेस के अखिलेश पांडे अउ मस्तूरी जिला पंचायत के सदस्य राहुल सोनवानी घलो भाजपा के सदस्यता ग्रहण करिन। ए मौका म किरण सिंह देव कि जनता पार्टी के केंद्र अउ राज्य म सरकार ह जइसन कल्याणकारी काम करत हे, ओकर से दूसर पार्टी के लोगन मन के विश्वास घलो भाजपा के प्रति बाढ़त जात हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना रहिसे कि राज्य सरकार ह मोदी के गारंटी पूरा करे बर पाछू 3 महीना में जौन प्रयास करे हे, ओकर से जनता में विश्वास बने हे। उहें, दूसर पार्टी के लोगन मन घलो विश्वास करत हें कि अब भारतीय जनता पार्टी ही स्थिर सरकार दे सकत हे। ए मौका म स्थानीय पदाधिकारी मन के कहना रहिसे कि भारतीय जनता पार्टी के नेतृत्व म अवइया लोकसभा चुनाव म घलो पार्टी ला बहुमत मिले के संभावना अउ मजबूत हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय भिलाई के परिसर म करीबन 23 करोड़ रुपए के लागत से बनाए गे दो शैक्षणिक भवन, आर्यभट्ट भवन अउ पुस्तकालय भवन के लोकार्पण करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि भिलाई के विश्वविद्यालय म तकनीकी शिक्षा ला बढ़ावा दे बर इहां संसाधन के कोनो भी किस्म के कमी नइ होन दे जाही। एखर सेती राज्य सरकार अउ केंद्र सरकार से जतका भी पैसा उच्च शिक्षा के विकास बर आवत हे, ओला अनिवार्य रूप से खर्च करे जाही, जेखर से युवा मन ला प्रशिक्षण के बेहतर वातावरण उपलब्ध कराए जा सके। ए मौका म मुख्यमंत्री ह आर्यभट्ट भवन में स्थित महान गणितज्ञ आर्यभट्ट की मूर्ति ऊपर माल्यार्पण करिन। बता दन कि आर्यभट्ट प्राचीन भारत के महान गणितज्ञ, ज्योतिष विज्ञानी अउ खगोल शास्त्री रहिन हे। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा, सांसद विजय बघेल, दुर्ग ग्रामीण के विधायक ललित चंद्राकर, अहिवारा विधायक डोमनलाल कोर्सेवाड़ा समेत आसपास के क्षेत्र के जनप्रतिनिधि अउ प्रशासनिक अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत कबीरधाम जिला में आज अलग-अलग तहसील अउ विकासखंड से आए 290 जोड़ा मन के विवाह संपन्न कराए गिस। पटेल मैदान में आयोजित कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा, महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े घलो शामिल होइन। बता देन कि जिला के अलग-अलग परियोजना सेक्टर के अंतर्गत ए जोड़ा मन के चयन करे गे रिहिस हे। एमा कवर्धा परियोजना से 19, दशरंगपुर से 13, पंडरिया से 30, कुंडा से 30, कुकदूर से 42, बोड़ला से 28, चिल्फी से 57, तरेगांव जंगल से 61, सहसपुर लोहारा से 10 अइसे जोड़ा मन के चुनाव करके ओमन के आज सामूहिक विवाह संपन्न कराए गिस। ए मौका में योजना के तहत हर जोड़ा ला सरकार डहार ले गृहस्थी के जरूरी सामान घलो प्रदान करे गिस। पूरे विधि विधान से पूरे अनुष्ठानों को पूर्ण करते हुए, और जैसे बैगा समाज भी आए थे तो उनके अपने आप कुछ विधि विधान है, उनके लिए उनके पुरोहित भी आए थे, उन्होंने भी पूरा विधि विधान से ये किया। वैदिक परंपरा के साथ साथ जो हमारी स्थानीय पूर्वोत्तरी परंपराएं हैं, उनको भी शामिल किया गया। 290 जोड़ों का विवाह अनूठा था। मैंने भी समधी भेंट की है, साथ ही साथ पूरे प्रशासन ने समधी भेंट की है और 21,000 रुपया प्रत्येक जोड़े को अलग से दिया गया है। बाकी 15,000 का सामान और 6,000 का परिधान, मंगलसूत्र और कपड़े आदि, ये भी दिए गए। ये पूरी व्यवस्थाएं अलग से खड़ी की गई। मैंने भी अपनी तरफ से जो कुछ हो सका वो समर्पित किया है और बहुत सारे लोगों ने समर्पित किया है। मैं अब ये सोचता हूँ अगली बार कि ये संख्या कुछ 500 के आसपास होनी चाहिए। और अब मैं ये भी सोचता हूँ कि पूरे शहर में आप लोगों के माध्यम से ये बात प्रचारित हो जाएगी, तो पूरे शहर में जा करके अगली बार सब लोग इसमें पार्टिसिपेट करेंगे, पूरा शहर इसमें भाग लेगा, मुझे ऐसा लगता है। ये आयोजन में प्रशासन डहार ले भी पूरा सहयोग प्रदान करे गिस और लोगन मन ला सब प्रकार के उपहार के व्यवस्था भी करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुंगेली जिला के चातरखार म पाछू 9 दिन ले धार्मिक सत्संग कार्यक्रम के आयोजन करे गे हे। 9 दिन से चलने वाला ये विराट संत सम्मेलन के आखिरी दिन शिव पुराण के पाठ करे गिस, जेमा सिवनी के प्रख्यात कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा के प्रवचन होइस। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो मौजूद रहिन। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव और मंत्री टंकराम वर्मा घलो कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि फिलहाल मुंगेली में जौन आयोजन होवत हे, ओखर बर आयोजक मन ला बधाई के जरूरत हे, काबर कि ऐसे आयोजन से समाज में एक समरसता और एकता के माहौल बन जाथे। उनकर कहना रहिसे कि शिव पुराण के कथा के सेती पंडित प्रदीप मिश्रा के लोकप्रियता आजकल देश के संगे संग विदेश म घलो होए लगे हे। उनकर निर्देश के सबो झन पालन करथें और हिंदू सनातन परंपरा में अब लोग मन के विश्वास पहले ले ज्यादा बढ़त जात हे। ये आयोजन बर पुलिस प्रशासन डहार ले भी सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अवइया लोकसभा चुनाव के तैयारी बर भारतीय जनता पार्टी के अलग-अलग मोर्चा प्रकोष्ठ के पदाधिकारी मन के आज रायपुर म बैठक होइस। बैठक में प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि लोकसभा चुनाव बर हर मोर्चा अउ प्रकोष्ठ के पदाधिकारी कार्यकर्ता मन ला मंडल अउ बूथ स्तर के जिम्मेदारी दे गे हे। सभी मोर्चा प्रकोष्ठ मन ला ये भी जिम्मेदारी दे गे हे कि प्रदेश में भाजपा ला 11 के 11 सीट म जीत देवाए बर अभी से लगातार प्रयास करना हे। आज पूरे छत्तीसगढ़ के सातों मोर्चा के हमारे संयुक्त मोर्चा बैठक, ऐसा करके मोर्चों की संयुक्त बैठक, सातों मोर्चा की, और हमारे उसमें मोर्चों के जो राष्ट्रीय पदाधिकारी छत्तीसगढ़ से हैं, मोर्चों के अध्यक्ष, महामंत्री, इस दृष्टि से वरिष्ठ नेताओं के बीच, और जिस तरीके से लोकसभा चुनाव में प्रत्येक कार्यकर्ता जो अपना मोर्चा है, प्रकोष्ठ है, मंडल है, जिले में है, प्रांत में है, जिनकी ओर जो जो जवाबदारी है संगठन को आगे बढ़ाने की दृष्टि से, और पूरे 11 की 11 लोकसभा के जो सीट है उसको, उसमें विजय सुनिश्चित करने की दृष्टि से अपनी भूमिका को सुनिश्चित करें। उनकर कहना रहिसे कि केंद्र म मोदी सरकार के 10 साल के कामकाज के बारे में गांव-गांव में जनता मतदाता ला विस्तार से जानकारी देना हे। संगे संग शहरी मतदाता मन ला घलो केंद्र और राज्य सरकार के अब तक की उपलब्धि के बारे में विस्तार से बताना जरूरी हे। एकर से मतदाता के मन में विश्वास पैदा होही अउ ओह लोकसभा चुनाव में घलो भारतीय जनता पार्टी ला अपन वोट डाल के सरकार बनाए म मदद करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तिंदा नेवरा के बैकुंठ सीमेंट संयंत्र में आज राष्ट्रीय सुरक्षा दिवस के आयोजन करे गिस। ये मौका म राष्ट्रीय सुरक्षा ध्वज के ध्वजारोहण उच्च अधिकारी सुनंदा वासु, देवाशीष राय चौधरी, मजदूर संघ के सचिव रमाकांत तिवारी और पवन ठाकुर ह संगे संग मिलके करिन। एखर बाद सुरक्षा विभाग के अधिकारी राकेश सचान ह जम्मो अधिकारी कर्मचारी मन ला सुरक्षा के अउ सुरक्षा प्रार्थना के शपथ देवाइन। ये मौका म सुरक्षा के प्रस्तुति करे बर नुक्कड़ नाटक के माध्यम से जानकारी दे गिस कि तकनीकी काम या कारखाना संयंत्र म कोनो किस्म के सुरक्षा के उपाय के कैसे लाभ ले जाथे। ये मौका म मजदूर संघ के सचिव रमाकांत तिवारी और पवन ठाकुर घलो अपन विचार व्यक्त करिन। बैकुंठ सीमेंट संयंत्र में सुरक्षा एक नई चीज़ नहीं है। यहाँ पे प्रत्येक दिन हम कोई भी काम करते हैं, सेफ्टी टूल बॉक्स से ही करते हैं। 60 सेकेंड का हमारे फिलॉसफी है, पंचशील का ट्रेनिंग देते हैं, इसमें पांच सिद्धांत होता है सेफ्टी की, उसके बारे में जानकारी सभी कर्मचारियों को दी जाती है। और जो भी कर्मचारी आता है, चाहे वो विजिटर हो या श्रमिक, सबका ट्रेनिंग होता है, ओरिएंटेशन ट्रेनिंग होती है। ट्रेनिंग के पश्चात स्टैंडर्ड रिलेटेड जो जॉब करना है, उससे फंक्शनल ट्रेनिंग भी होती है। उसके अलावा हम लोग बिहेवियरल ट्रेनिंग भी देते हैं। ये सभी कर्मचारियों के लिए अनिवार्य है। साथ ही साथ इस माह में मार्च 2024 में राष्ट्रीय सुरक्षा दिवस के ऊपर में पूरे मंथ का आयोजन किया जाएगा, पूरा अभियान चलाया जाएगा। जितने भी श्रमिक हैं उनको mock drill, demo, safety induction, refresher, अलग अलग प्रकार का स्टैंडर्ड के ऊपर में ट्रेनिंग दिया जाएगा। और मैं समझता हूँ कि इसमें सभी को फ़ायदा होगा और सभी लोगों को जानकारी बढ़ेगी। हमारे यहाँ पे सेफ्टी केवल एक दिवस का वैसे नहीं है। हमारे यहाँ डेली सेफ्टी का फॉलो करते हैं हम, हर काम में करते हैं। हमने हर काम के लिए एक एसओपी, स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर या सेफ ऑपरेटिंग प्रोसीजर आप बोलें, वो हमने डेवलप करे हुए हैं। तो सारे काम हम उसके अकॉर्डिंग करते हैं। परमिट टू वर्क का सिस्टम है, टूल बॉक्स स्टॉक का सिस्टम है, प्लस 60 सेकेंड्स थॉट के लिए हम हर काम शुरू होने के पहले 60 सेकंड का टाइम हमारे वर्कर्स को देते हैं, ताकि वो खुद 60 सेकंड विचार करें, उसमें क्या खतरे हैं, उसका क्या निवारण है। उनकर कहना रहिसे कि मजदूर मन के जान हमेशा ही कारखाना में काम करत खानी खतरा में रहिथे। एखर सेती सुरक्षा उपाय के पालन करना ओही मन बर सबसे पहली जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग जिला म बजरंग दल के पदाधिकारी मन चर्च के ऊपर धर्मांतरण फैलाए के आरोप लगाइन हे। इस संबंध में रामलोचन, राकेश तिवारी और राजीव चौबे के कहना है कि ओमन मन ला 5 दिन म लगातार धर्मांतरण के संबंध में शिकायत मिले रहिस हे। एखर पर जब शिकायत के जांच करे बर ओमन मन रायपुर नाका के चर्च म पहुंचिन, तो वहां ईसाई धर्म एक प्रमुख पदाधिकारी डहार ले ऐसे आयोजन करे जात रहिस हे, जेखर से लोगन मन धर्मांतरण बर प्रेरित हो सके। ये मामला के सामने आते ही दोनों पदाधिकारी मन जिला प्रशासन ल ज्ञापन सौंपिन हे और धर्मांतरण के कोई भी घटना ला तत्काल रोके बर उपाय करे के मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अंबिकापुर म मणिपुर थाना क्षेत्र के स्वामी आत्मानंद पब्लिक स्कूल केशवपुर के लइका मन आज भी रोज के जैसन बस में सवार होके स्कूल जाए बर निकले रहिन, लेकिन अचानक बीच रास्ता में बस के ड्राइवर ह गाड़ी ऊपर नियंत्रण खो बैठिस और बस ह पलट के खेत में जाके गिर गिस। एकर सेती बस म भीतर म बैठे 28 बच्चा मन में से 12 बच्चा मन गंभीर रूप से घायल हो गिन। एमन ला अंबिकापुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म भर्ती कराए गए हे। घायल बच्चा मन दुर्घटना के बारे में जानकारी दीन। हम लोग सुखरी से आ रहे थे तो वैन वो हुआ तो फिर पलट गया। स्कूल आ रहे थे। उहें, लोगन मन के कहना है, खासतौर से लइका मन के माता पिता के आरोप है कि स्कूल के प्राचार्य ह घटना के जानकारी न तो मीडिया ला दीस हे, न ही पालक मन ला दीस हे। केवल कलेक्टर ला ही घटना के जानकारी दे गे रहिस हे। ये बारे में प्राचार्य महोदय के कहना है कि घटना के बारे में सभी बचाव के उपाय करे जात हे। सर, ये बच्चे स्कूल के लिए घर से निकले थे लगभग 11:15 बजे और आते समय इनकी वैन जो है उसका स्टीयरिंग में कोई प्रॉब्लम आ गया। तकनीकी समस्या आ जाने के कारण वैन स्लो थी और पलट गया, जिसमें बच्चे एक दूसरे से टकरा करके आहत हुए और चार बच्चों को थोड़ी ज़्यादा चोट आई थी। इन चारों बच्चों को जिला चिकित्सालय में तुरंत एम्बुलेंस के माध्यम से भिजवाया गया और यहाँ पर बेहतर इलाज हुआ और इलाज के बाद बच्चे अभी नॉर्मल स्थिति में हैं और डॉक्टर्स का कहना है कि ये नॉर्मल कंडीशन में है, अभी इनको आप घर ले जा सकते हैं। प्रबंधन की तरफ से शासकीय वाहन का कोई नहीं है। बच्चे निजी अपनी गाड़ियों से आते हैं और आने के दौरान ये घटना हुआ था। दूसर ओती प्रशासन के निर्देश है कि स्कूल में बच्चा मन ला लाए ले जाए बर जोन बस के संचालन करे जात हे, ओमे क्षमता से ज्यादा बच्चा मन ला झन बिठाए जाए, तभी दुर्घटना ला रोके जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा जिला में अलग-अलग योजना के तहत हितग्राही मन के राशन कार्ड बनवाए बर विशेष अभियान जिला प्रशासन डहार ले चलाए जात हे। ये अभियान के तहत एक दिन में ही 17,876 राशन कार्ड बनाए गिस, जउन कि प्रशासन के कामकाज में एक नवा रिकॉर्ड कहे जात हे। दंतेवाड़ा जनपद पंचायत से लेकर के अलग-अलग जनपद क्षेत्र में हितग्राही मन राशन कार्ड बनवाए बर या पुराना राशन कार्ड में नवा नाम जोड़वाए के साथ में संशोधन करवाए बर लगातार प्रयास करत हें। ये अभियान के अंतर्गत दंतेवाड़ा जनपद में कुल 38 ग्राम पंचायत हवय, जेमा के 58 गांव के रहइया मन के राशन कार्ड बनवाए गे हे। 7 तारीख से पहले ये मन ला वितरण करे के लक्ष्य रखे गे हे। जिला प्रशासन के कहना हे कि जनपद स्तर में, तहसील स्तर में राशन कार्ड बनाए बर युद्ध स्तर में काम चलत हे। प्रशासन के अधिकारी मन ला जिम्मेदारी के साथ में काम दे गे हे कि ओमन ला 7 मार्च तक के हर हितग्राही ला राशन कार्ड अनिवार्य रूप से प्रदान करना हे। विधानसभा चुनाव में अइसने अच्छा काम करे बर यहाँ के प्रशासन और चुनाव में लगे अधिकारी मन ला पुरस्कार घलो मिल चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस आज के हमर प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ले दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।